तो सूचनन मेन्ना की कोशिश ननके और समझारना भी कोशिश ननके। सूचना एन कुँड़ुख़ ती चिआ लगदन और इदिन सन्नी क्लिप कमअर की इदिन जम्मा अड्डा तैना रई, ताकि कुँड़ुख़, जितना भी कुँड़ुख़ जातियर रअनर और मेन्ना हिके, समझारना हिके, और ये जम्मा लीडरर गस्किल हिके, जम्मा प्राचीन आलर गस्किल हिके, जम्मा एल्डर आलर गस्किल, डीकन आलर गस्किल, और जम्मा विश्वासी भाईर गस्किल, बहिनर गस्किल, जवान युवा युवती ख़द्दर ख़र्रर जम्मर गस्किल हिके सूचना, और चड्डे सूचना मेन्ना की कोशिश ननके। जो संत यूहन्नस गही पुथी नू ई कत्थन टुड्डुका रई, जो कि 15 अध्याय अदी 16 वचन नू, नीम एंगन मल्ला चुंचका, पहें एन निमन चुंचका रअदन, और निमन नियुक्ति नंजका रअदन, का नीम कालर की ख़ंजपा ओन्द्रआ, और निम्है ख़ंजपा बंचकी रओ, का नीम एंग्है नामे ती एन्द्रआ नीम हूँ बंगस ती नेओर, अदिन आस निमा गे चिओस। ई संत भक्तस गही पुस्तक नू लिखरकी रई कत्थन। औ चड्डे निदन ता सूचना ही रूप नू निमा गस्किल एन अंड़सता लगदन, निमा हेद्दे गुटिन अंड़सताने कोशिश नना लगदन एन, ताकि सूचनन अख़अर की समझारअर की आगे अपन अपन जीवन नू कदम उठाबआ गस्किल ओंगदर नेकअन। प्रभुस निमा गस्किल आशीष चिओस। क्योंकि एंग्है गुसन बहुत सारी कत्था बरई, कई भाई और कई बहिनोर मेना गे चाहनर, तो कई आलर गे व्यक्तिगत रूप ती तेंगदन एन समझादन, लेकिन बहुत आलर अन्ते मेन्नर समझारनर कानर, लेकिन बहुत आलर समझारआ गस्किल पोलनर, आर गस्किल हूँ ई कत्था अंड़सो और अन्ती ई चीजन समझारआ गस्किल ओंगोर। तो ई कत्था, ई वचन के ऊपर नू ई कत्थन एन बआ गे बेद्दन कि मतलब ओन्टा बेंजा गही रिश्ता गही कत्था हिके, जेकासे रिश्ता मतलब तय नन्ना पड़ारई, एका रिश्ता जोड़ना पड़ारई। और ई कत्थन हिंदी ती वीडियो ईरका रअदर और हिंदी ती नीम मैसेज मेंजका रअदर, भाई पास्टर आशीष लाल बहुत ही बढ़िया समझाचका रअदस और बहुत ही बढ़िया आस मतलब बाचका रअदस। औ चड्डे एन इदिन कुँड़ुख़ ती बआ गस्किल बेद्दन और सूचना अंड़सता गस्किल बेद्दन जम्मर खतरी, ताकि कभी आलर कभी कभी बलना ती एकासे तम्है जीवन नू सोचनर कि एकासे अख़नर अन्नेम नना ही कोशिश नन्नर, लेकिन प्रभुसी भय मनु आलर गस्किल अपन बुद्धि गही इस्तेमाल मल नन्ना चाहिए, परंतु संपूर्ण मन ती यहोवस मइय्याँ भरोसा उइना हिके। आमेन। तो जम्मा ती पहली कत्था हिके कन्ती, ई कत्थन जो बेंजा गही जो बातचीत मनी रिश्ते डालना पड़ारई, तो ई कत्थन कुक्कुस तरता आलर ई कत्थन उइनर, कुके तरता आलर मल उइनर। ध्यान से मेनके एन एन्दरा बआ गे चाहलदन। अदगेन कुँड़ुख़ ती बआलदन कुँड़ुख़र गस्किल। हिंदी समझारो का पड़िया भाई पास्टर आशीष लाल सी कत्थन जम्मन समझारर, ईरियर होचर और आर अख़नर, लेकिन एन विशेष करके कुँड़ुख़ ती समझाना बेद्दन। ई कत्थन कुक्कुस तरता पक्ष ता आलर ई कत्थन उइनर, कुके तरता पक्ष ता आलर ई कत्थन मल उइनर। बाइबिल गही भय मनु आलर, प्रभु यीशु मसीहसिन इल्चु आलर, कुके पक्ष ता आलर ई कत्थन मल उइनर, कुक्कुसी पक्ष ता आलर ई कत्थन उइनर। बाइबिल नू कई अड्डा इदिन टुड्डुका रई, इदिन तिंगका रई। तो ध्यान ननके कि कत्थन कुक्कुस तरता आलर, ई कत्थन कुके तरता आलर गुसन उइनर, अर्थात मतलब कुके गही तम्बस मंदस या आर ही परिवार ता आलर मन्नर, आर ही गुसन कुक्कुसी पक्ष ता आलर ई कत्थन उइनर। और उइनर कन्ती एम बअना चाहिए, ईद कोहा निंगदा हिके, का सन्नी निंगदा हिके, का मझिल निंगदा हिके, का इन्द्रिइम हिके, का अदी नामे होअर की। एम मतलब इसन रिश्ता डारआ गस्किल बेद्ददम। भाई पास्टर आशीष लाल बाचस कि लड़के पक्ष के लोग अप्रोच करते हैं लड़की पक्ष के लोगों को। समझा, इदिन ईरकादर अख़दर, बाचकादस मल बाचकादस, बाचकादस आस। तो अदिन कुँड़ुख़ ती समझा गे बेद्ददन कन्ती मतलब कुक्कुसी पक्ष ता आलर लड़की गही पक्ष तरा कत्थन उइनर। लड़की गही पक्ष ता आलर लड़का सी पक्ष तरा मल उइनर। बचन तिंकी रई का लड़का सी पक्ष ता आलर लड़की पक्ष तरा कत्थन उइनर। ध्यान मेनके। और भाई पास्टर आशीष दास बाचकादस कन्ती, जब लड़का सी पक्ष ता आलर जो है कि ना लड़की पक्ष तरा कत्थन उइनर, तो असन अगर लड़की ता पक्ष आलर गचकेल दोनों ऑप्शन नू आर गचकेल, मतलब कत्था चिअना हिके, चाहे हाँ तबोले हाँ बआ ओंगनर, ना तबोले ना बआ ओंगनर। दोनों कत्था असन ऑप्शन उइया ओंगनर। हाँ हूँ बआ ओंगनर और नहीं हूँ बआ ओंगनर। अब आ कत्थन नीम अगर भाई पास्टर आशीष दास ती मेनोर ले, आ कत्था मतलब आर गचकेल रई, जिम्मेवारी रई आर गचकेल। लेकिन एन इसन ओन्टा कत्था उइया गचकेल बेद्दन एन। अगर एकअम लड़की अगर नेआ गचकेल काला लगदर या बात डाला गचकेल काला लगदर, एकस्ता दिम होके, छत्तीसगढ़ नू एकअम कोड़ा कोड़ा छे बहरी ता कत्था, जेस्ता कत्था दिम हिके, जब लड़की गचकेल कत्था डाला कालदर होले पहले लड़की की बारी नू निमा गचकेल जानकारी होना जरूरी हिके। एन्दरा समझारकर, एक बार दोहरालदन एन, जब एकअम लड़की गचकेल कत्था डाला गचकेल काला लगदर, होले कत्था पेश नन्ना ती पहले, कत्था उइना ती पहले, पहले जानकारी होना हिके। पहली नंबर नू एन्दरा बाचकस कनेन, किन्ती कत्थन जो उइनर, लड़का सी पक्ष ता उइनर, लड़की पक्ष ता कत्थन मल उइनर। ईद बाइबिल का रीति हिके, बाइबिल ता नियम हिके। तो अगर एकअम कुके गचकेल कत्था कुक्कु सी पक्ष ता आलर डाला गचकेल काला लगदर, होले एन्दरा नन्ना हिके कन्ती कुके की बारी नू थोड़ा सा निमा गचकेल अख़ना हिके, एन्दरा अख़ना हिके, अख़ना ईद हिके, नंबर 2 नू एन ई कत्थन बआ लगदन एन, अदी कुके ही बारी नू कुछ चीजन निमा गचकेल अख़ना जरूरी हिके। एन्दरा अख़ना हिके, पहले काना ती पहले, कत्था डालना ती पहले ई अख़ना हिके, कन्ती एन्दरा ई कुके गचकेल एकअम तरती पाही बरआ गचकेल कत्था डालचका रअनर, या नेकिम कत्था उइका रअनर, पहली बात इदिन पता लगाबअना हिके। अगर एकअम ओरतर आ कुके गचकेल कत्था डालचर चिच्चर, होले लड़की ही पक्ष तरता, कुके ही पक्ष तरता बअना हिके कि मला एम्हा गुसन कत्था बरचकी केरकी रई, बस कत्था क्लियर मंजा केरा। ई मला कन्ती एकअम ओरतर कत्था डालचर चिच्चर। उसके बाद ना या फिरिम मतलब एकअम ओरतर कत्था डाला लगनर। ईद गलत हिके। एन्दरा हिके? बहुत कोहाँ सरासर गलती हिके, गलत हिके। प्रभुस एन्ने चीजन मल पत्तारदस। और चड्डी पहले कत्थन क्लियर नन्ना हिके कन्ती एकअम ओरतर अगर आ कुके गचकेल कत्था अगर डालचका चिच्चका रअनर, होले कुके तरता पक्ष ता तम्बस गचकेल बअना हिके कि मला एम्हा गुसन एंगदा गचकेल चाहे अदी नामे होअर की बअना चाहिए कि एम्हा गुसन कत्था बरचकी केरकी रई। कभी कभी एन्दरा मनी अगर एकअम कोई कत्था डालना होले एकअम इतरा दिम कत्था बरआ लगी, अतरा दिम कत्था बरचकी रई, इतरा दिम कत्था बरचकी रई। नेकन हाँ बअनर, नेकन मला बआ लगनर। तो अन्ने एन्दरा मनी, चलो संसार नू का कत्था चलरई काली। लेकिन एन टाइम मैसेज नू ईद बहुत कोहाँ एन्दरा हिके गलती हिके। बहुत कोहाँ एन्दरा हिके गलती हिके। क्योंकि एन टाइम मैसेज ता आलर गचकेल चाहे एकअम कोड़ा नू रआ, एकअम दुनिया नू रआ, ओन्टे केना सभा नू उक्कना रई, ओन्टे केना संगति नू रअना रई, और ओन्टे केना प्रभुसिन मनती हुए, ओन्टे केना नमा गे जिंदगी भर ई शरीर ता उज्जना नू, उसके बाद नू केचका ख़ोख़ा नमा गचकेल एक साथ रअना रई। इया मतलब एकअम ओरतर गचकेल मतलब तानाशाही पैदा मल मन्ना हिके, ताना तीना मल मन्ना हिके, कि एन बाचकन असन नीन कत्था उइके चिच्चके, एन बाचकन असन नीन कत्था उइके चिच्चके, एन्ने बअर की आपस नू एन्दर नन्नर आलर लड़स नखरनर, एन्दर नन्नर, और ई लड़स नखरना ती आलर की विश्वास मल बनई, परंतु विश्वास बिगड़ारई। समझादर ना? विश्वास मल बनई, परंतु विश्वास बिगड़ारई। और चड्डे हर ओन्टा ओन्टा चीजन पहले पता लगाबअना हिके, जानकारी होना हिके। कलीसिया ता आलर ती जानकारी होना चाहिए, या लीडर ती जानकारी होना चाहिए, या विश्वासी ती जानकारी होना चाहिए। और ई सारा चीजन पक्का फाइनल नन्ना हिके, ताकि भविष्य नू आने वाली उल्ला नू किसी प्रकार की, कहना चाहिए, एकअम भाई बहिनर के बीच नू किसी प्रकार की मनमुटाव या टकराव वाला कत्था मल बरना हिके। ई चीजन फाइनल मनी काली, पूछताछ इबड़ा सारा चीज फाइनल मनी काली। उसके बाद नू ई कत्थन एकअम लीडरर गही द्वारा, चाहे प्राचीन आलर गही द्वारा, ई कत्थन मतलब असन उइना हिके। अगला चीज हिके, एंगा गुसन बहुत सारी कत्था बरई, क्योंकि जम्मा अड्डा कादन, जम्मा अड्डा कत्थन मेनदन, एंगा गुसन बहुत सारी कत्था बरई। बहुत आलर अगर कत्था डालनर, बहुत आलर कत्था डालनर असन, कुकी पक्ष तर कत्था डालनर, होले बहुत समय मेना गे ख़क्खरई का रिश्ता मल बनओ बेसे लग्गा लगी। एन्दरा हिके का अन्ती कुकी ही तंगियोन एन एन्ने बअदन का कुक्कोस ही तंगियो या तम्बस एंग्है एन्ने रिश्ता मंदस, और चड्डी रिश्ता मल बनओ। ई चीजन ओन्टा एन क्लियर नना गे बेद्दन एन। अक्कुन गूटी हूँ एन्टा मैसेज तर हूँ अंधा रअनर अक्कुन गूटी। ख़न्न मल्ला तिस्किरका। अंधा रअनर अक्कुन। ईरिन एन्ने आलर बअनर अंधरा। एन्दरा बअनर? बचन मसीही विश्वासी भाई बहिनर, विशेष करके यीशु मसीह नू विश्वास ननू आलर, नाम जम्मा ती एन्दरा मंदत, भाई बहन गही रिश्ता मंदत। एन्दरा मंदत? भाई बहन इसन हूँ और इस्ते गेना कालर की घला। औ चड्डे एकसानिम हूँ एरा, एन्ने मतलब कत्था मल बअना चाहिए, एन्ने कत्था मल उइना चाहिए, विश्वासिर की विशेष खतरी गचके। मसीह यीशु नू भरोसा ननर आर खतरी गचके। ओन्टा चीजन बआ बेद्दन, हाँ, गोत्र मल मन्ना चाहिए। एन्दरा मल मन्ना चाहिए? गोत्र मल मन्ना चाहिए। तो ई कत्था एन बाइबिल के अनुसार मल बआलदन, एंग्है हिसाब ती बआलदन, एंग्है सोच ती बआलदन, एंग्है विश्वास ती बआलदन, गोत्र मल मन्ना चाहिए। तहाँ बाकी नीम एकसानिम हूँ रिश्ता काला गे ओंगदर, रिश्ता बरआ गे ओंगदर, रिश्ता डाला गे ओंगदर। इन्नो एकअम ऐसी आपत्ति छेड़छाड़ मला, गोत्र मल मन्ना चाहिए। समझन बरआ लगी ना? गोत्र मल मन्ना चाहिए। तहाँ बाकी एकसन निम्है मन लग्गा लगी, एकसन निम्है मन बरआ लगी, असन नीम ई कत्थन उइया गचकेल ओंगदर। चाहे एकअम विश्वासी गही माध्यम ती, चाहे लीडर और प्राचीन आलर गही माध्यम ती। एन विश्वास नन्दन का अन्ती चीजत क्लियर मना काला लगी। खुदासी धन्यवाद मना नेकन, आसी स्तुति, आसी तारीफ मना नेकन। तो इबड़ा चीजन अख़ना खोजना बहुत ही जरूरी हिके। अगर एकअम ओर्ता असानिम बाचर चिचर कि मला ई कत्था एकअम ओर्ता डालचका चिचका रअनर, होले असन बिल्कुल मतलब हँसी खुशी ती असन मतलब जबरदस्ती ने एकअम टांग लड़ाबअना ही आवश्यकता मल्ला। या मतलब गलत मनी और अन्ती विश्वास इन्नु बिगड़ारई आलर ही विश्वास मल मनी, बल्कि आर गचकेल और प्रार्थना नन्ना हिके। प्रभुसी स्तुति, आसी तारीफ मना नेकन। दूसरी बात हिके का अन्ती भाई पास्टर आशीलालस बाचस कि एन्ने कभी अमके नना का अन्ती तंग्यो तम्बा अम्म बल्ला लगनर, एकअम कुकिन उठा बाचकर ओन्दरकर और अन्ती नीम बिंजकर चिचकर। बाचकादस तंग्है मैसेज भाई पास्टर बाचकादस। बाचकादस का अन्ती एकस्ता एकना मुन एकअम ओन्दरकर और अन्ती मतलब नीम इसन बिंजता आलदर। भाईस बाचकादस कि कुकिन जो हिके एकअम ओर्तस मतलब चिअना हिके, मतलब आसी तम्बस चिअना ने मनी आसी तम्बस हिकदस। अगर आसी तम्बस मलकस तो आसी भाई रअनर मनो, तंग्योर मनो, आसी रिश्तेदार रअनर मनो, चिअना हिके। औ चड्डे इसन जो मतलब बेंजा पड़ना मनी होले एन्दर बअना मनी कि इदिन मतलब नामे होअर की बअना मनी, इसको कौन देता है विवाह के लिए? बेंजा गचकी इदिन ने चिआ लगनर। होले तम्बस असन रअदस, ख़ेक्खा उठाबअदस। बअदस आस कि एन चिआलदन बेंजा गचकी। और तम्बस गे XYZ दिम मल्ला। होले आद मतलब बेंजा, मतलब बचन के अनुसार मल मनी। तो प्रभुसी धन्यवाद मना नेकन, आसी स्तुति मना नेकन, भाई पास्टर आशीलालस और आगे समझाचस, इदिन समझा आगे की। का अन्ती अब्राहमसी तंगदस इसहाकस गचकेल, तंग्है एड़पा ता विशेष मुखिया कमियासिन, जोंख़ासिन, तैयस, मतलब, तंगदस गचकेल, मतलब, कन्या बेद्दा गचकेल। समझा रअदर ना? तंगदस गचकेल कन्या बेद्दा गे तैयस। और आस किर्रिम बिचियस। उसके बाद आस कत्थन डालचस। और कत्था सफल मंजा केरा। उसके बाद रओ ओन्टा चीजन और पास्टर भैया सिलास तेंगा लगदस। कन्ती एड़पा ता, कुकी एड़पा ता आलर कभी मल बाचर। कन्ती एम गे एड़पा एरा मल्ला केरका। आर कभी मल्ला बाचका, का अन्ती एम गा पहिले ओन्दम मोख़दम। एम पहिले कओम, एम बरओम, तो उसके बाद नू मतलब बेंजा चिंजा चिओम। एन्ने बाचकन बाइबिल लिखिरकी रई का? मल्ला लिखिरका। डायरेक्ट इलियाजर्स केरस कत्थन डालचस। और बाचस कन्ती एंगा होअर की काना रई। और कभी मल बाचर कि अन्ती एम एड़पा एरा कओम, कै एम ओना मोख़ा गे कओम, कै इदिन नना गे कओम, एन्ने कभी मल बाचर। सीधे मतलब इलियाजर्स ओन्द्रअर की बरचस और बेंजा मंजा ओन्द्रस बरचस और बेंजा मंजा इसन। चला बात अलग हिके, प्रभुस धन्यवाद मना नेकन, आशीष तारीफ मना नेकन। ती औंच अड्डे मतलब कोई भी कत्थन मतलब प्रभुस मइय्याँ आश्रित उइना बहुत जरूरी हिके। प्रभुस धन्यवाद मना नेकन, आशीष तुतासी तारीफ मना नेकन। और जम्मा कुछ मतलब बचन की भय मनअर की, प्रभुस भय मनअर की जम्मा कामन नन्ना बहुत जरूरी हिके। इया प्रभुस पत्तारदस और इया आशीष घला चिदस। और जितना तरह छेड़खानी ननर की, कभी कभी एन्देर मनी, कभी कभी आलर एन्देर नंदर सोचनर की मला एम ईस गचकिम चिउमदन की ईस एंग जौन खदिस मनोस दन केस। या एकअम ओर्ता सोचनर कन्ती ईदिम एंग सेड़ो मनो दन केस। अरे भैया, एन्ने सोचना ती पहले प्रार्थना नना ना। ओन्टा बेंजा डंडी लिखचकर रअदन बहुत पहले ता। कम से कम अइय्या लिखिरकी अइय्या 3 साल पहले ती मतलब प्रार्थना नन्ना हिके। एन्दरा नन्ना हिके? प्रार्थना नन्ना हिके, कुक्कुस गही प्रार्थना नन्ना हिके, कुके गही प्रार्थना नन्ना हिके, कुक्कुस ही तेंगो तम्बर गही प्रार्थना नन्ना हिके, कुके ही तेंगो तम्बर गही प्रार्थना नन्ना हिके। होले जा करके प्रभुस मतलब अन्नेम मतलब स्वभाव, अन्नेम नेचर आलारिन एन्देर नन्दस जोड़दस। अगर प्रभुस ही जोड़ना बेसे मल जोड़रा, ओन्टा चीज रओ निकस क्लियर ननके बेद्दन। कभी कभी आलर एन्देर बअनर, ईद कोड़ेम नटरी रई, ठुर्री रई। बहुत आलर कभी कभी बअनर कि ईद बहुत मेच्छा रई। बहुत आलर बअनर कि ईद बहुत ज्यादा गुरी रई। थोड़ा समझ होको, ईद बहुत मोख़ारो रई। मान होआ कला नीम एका चीजन बआलदर कि ईद बहुत मतलब मोख़ारो रई। कहूँ प्रभुस अदिन चुंचकादस मनो होले। नेकन बआलदर कि ईद बहुत डंगडंगी रई, अदिन प्रभुस चुंचकादस होले। एका ओर्ता नीन बआलदर कि नीम बहुत नटरी रई, कहूँ अदिन प्रभुस चुंचकादस जोड़ा गे होले। होले का बचन की विरोध मना लगी ना। और अन्ने स्थिति नू एरा तरा के बेंजा ही ख़ोख़ा नू हूँ जिंदगी भर आर ही मेल मल मोख़ी। समझा लदर ना? प्रभुस ही जोड़ना मल रओना आद बहुत दिक्कत ती समय गुजरारी, बहुत परेशानी ती समय गुजरारी। कुके गे हूँ पछतारना मनी काली का एन एन्दरे कत्था नू फसरअर की एन मतलब एन हाँ बाचकन चिचकन का एंगन इसन बेंजा चिच्चर। कुक्कुस गे हूँ पछतारना मनी काली का एन एन्दरा सोचकन, एन एंग्है विचार डालचकन के एंगा गसके भुगतारना पड़ारन। बहुत आलर ही नीम मतलब ई गवाही मेन्दर ना। प्रभुस ही मर्जी मल मनर की जब आलर ही मर्जी मनी आद मतलब जीवन भर परेशानी खड़ा ननी। औंच अड्डे अगर प्रभुस ही मर्जी एकसन मंजा, असन मतलब बहुत चीजन एकदम बढ़िया चीज एरा गे ख़क्खरई, मेना गे ख़क्खरई। केरा हफ्ते एन गवाही चिआ लिक्कन बहन फिलिसा रस्ते सन। एन जब कादन ती मेन्दन आद आयो ती पार मल बई, तंग सासन। कभी एंग सास मल बई आद। कभी कभी आर ही मतलब एन दोनों सास बहू ही बीच ता एन्ने रिश्तन एरर के एंग्है खंजर खुचरई कभी कभी। बहुत ही प्यारा संबंध रई आर ही बीच में। कभी कभी मतलब एन्देर मनी का एंग सेड़ो इदिन बल्ली, एंग सास इदिन बल्ली ने बहुत सारा कत्था मेना गे चलती। तो ईद आ बेसे नू मनी, एसन प्रभु यीशु मसीह ची इच्छा मल रई असन, लेकिन एसन प्रभु यीशु मसीह इच्छा रई, असन एन्देर चीज नू हूँ आला गे जे टोकना ही नौबत मल बरई। सो प्रभुस धन्यवाद मना नेकन कि प्रभुस आलर ही बीच नू एन्ने मल मनी, लेकिन कभी कभी चीजन शैतान पैदा ननी, शैतान दंगा फसाद खड़ा ननी, सब ई चीज मनी। तो इदिगस के लिए नी कत्थन क्लियर नना लिक्कन, क्योंकि बहुत आलर हिंदी ती गे एरनर, वीडियो एरनर, वचन मेननर, लेकिन समझार गे पोलनर, औंच अड्डे एन बाचकन कन्ती चीजन एन कुँड़ुख़ ती सोचना अड़सतोन, ताकि कुँड़ुख़ कत्था अख़ो आलर ई चीजन अच्छी रीति से सोच समझ ननोर, बाकी एकसन समझ मल बरओ, असन व्यक्तिगत रूप नू समझार ओंगदर, मेना गे ओंगदर, एन हमेशा निम्है मझी नू खड़ा रअदन एन, आज नहीं कल इकलाम भी मेना गे श्लोक दर, प्रभुस निमन बग्गे आशीष अगुंदस नेका। आमेन।